मेरी आँखें भी तेरी। साइलेंट स्टार नीलकमल सिंह साइलेंटरी तरीका से जबरदस्त एगो हिंदी गाना लेकर आइल बा इंडिया का सबसे मशहूर कंपनी टी सीरीज से। अगर गाना नहीं सुने भाई तो एक बार गाना सुनो, जो गाना का नाम है लड़की दीवानी। मैं हूँ राजा तू बन जा मेरी। और ये गाना में फीचरिंग कइले बड़ी सनी लियोन नीलकमल सिंह के साथ पहली बार नजर आइल बड़ी। और भाई गाना जबरदस्त बा, नीलकमल सिंह छा गइल बा। हर एक प्लेटफॉर्म पर नीलकमल सिंह के गाना बाजता, ग्राउंड लेवल तक बाजता। ये गाना जब ट्रेंड होई न भाई, कोनो गाना ना ट्रेंड करे। सैंडल में तू स्लोली स्लोली वॉकिंग। काहे से नीलकमल सिंह के आवाज में दम बा। नीलकमल सिंह के असली पावर का होखेला हो गाना के माध्यम से पूरा इंडिया का पता चली भाई। जबरदस्त गाना लाइल बन। और गाना के लिखल बा आशुतोष तिवारी। गाना के लेवल कुछ अलग बा। टी सीरीज भाई कोई हल्का में लेता, जबरदस्त गाना बा। मैं हूँ राजा तू बन जा मेरी। जे नहीं सुनो एक बार गाना सुनो। टी सीरीज कंपनी चाहिए बा, हिला दिल बा पूरा भोजपुरी इंडस्ट्री शौक में बा, पूरा इंडिया शौक में बा। नीलकमल सिंह का गाना सुन के भाई जबरदस्त गाना नीलकमल सिंह लाइल बा, धाकड़ गाना लाइल बा। इंस्टाग्राम पर भी ट्रेंड कर लगा और यूट्यूब पर भी 20 नंबर म्यूजिक सेक्शन में ट्रेंड कर लगा। नीलकमल सिंह का अभी 2 घंटा होता 3 मिलियन व्यू पार कर दिले बा। ये होखेला असली दम, ये होखेला असली पावर। गाना जबरदस्त आइल बा, तगड़ा गाना आइल बा। हर एक सोशल मीडिया पर गाना बाजता।